संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर। ये वक्त मैं बैठे हूँ लिटिया सेमरिया, और लिटिया सेमरिया ये जो जगह है, ये आथे धमधा तहसील, धमधा ही तहसील है ना, धमधा तहसील, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। और हमर साथ बैठे भैया अजय उमरे, और वो लोक रागनी जे रिखी छतरी वाले हे, तेकर मंच संचालक हे, और पिछले 20 साल से, 25 साल से, मैं कम बोल दे रहा हूँ, 25 साल से नाचा से जुड़े हुए हे और नाचा पे लगातार काम हे, नाचा पे गहन रिसर्च हे। तो ये वीडियो पे हम क्रम से नाचा पर ही बात करत चलबो। और नाचा के बहुत चाहने वाला है, पढ़े लिखे बहुत सारा दर्शक है, जे नाचा ला बहुत भीतर से पसंद करथे। और नाचा जेन है नंदाए के ओर पे है, मतलब नंदायल जावत है नाचा हा, और नाचा के प्रस्तुति कम हो जात है। तो भैया से हम डिटेल पे बात करबो नाचा बर, और नाचा ला एकदम जमीन से, ग्राउंड से समझे के कोशिश करबो। का गम्मत के काम करथो भैया नाचा में? हाँ। हाँ, नाचा में गम्मत के काम करथे। अउ का का करथो नाचा में? नाचा में समझ लो अब लिखे के काम भी, स्क्रिप्ट तो होवे नहीं नाचा में, मगर ओकर गम्मत के निर्माण कैसे करना है, रूपरेखा। रूपरेखा, प्रस्तुति के ढंग कैसे होना चाहिए, ये सब वो चीज। कैसे होना चाहिए। संचालक के काम जो है पूरा ऑर्गेनाइज जो है, पूरा संचालन के संचालन के काम आप करथो, यानी एक डायरेक्टर के काम आप पूरा, पूरा, हाँ। तो समझ लो, सीधा सीधा आम भाषा में कहें तो नाचा के जेन डायरेक्टर होथे, तेकर सन में बैठे हो और नाचा के विषय पे पूरा जमीन से लेके आज तक के परिस्थिति पर बात करबो विस्तार के साथ। लेकिन ओकर से पहली कहूँ, अगर आप हमर चैनल में पहली बार आओ तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो। तरीका ये है कि ये जो वीडियो चलत है, वीडियो के निचले हिस्सा पे लाल रंग पे सब्सक्राइब के बटन है, तो वहाँ जाके क्लिक कर दो। बाजू पे बेल आइकन है, तो वहाँ पर उंगली रख दो। एकर से होही ये, आइंदा जब भी वीडियो पोस्ट होही तो आप ला नोटिफिकेशन मिल जाही, जानकारी मिल जाही। तो चलो भैया से बात करथन। तो भैया, सबसे पहले आपके परिचय समझना चाहबो। मोर नाम अजय कुमार उमरे और मैं हा सेमरिया, तहसील धमधा और जिला दुर्ग के रहइया ओम प्रकाश भैया। हाँ। और सबसे पहली तो मैं आप ला ओम प्रकाश भैया धन्यवाद देहूँ जो आप अपन यूट्यूब चैनल के मोला काबिल समझे हो। और वहू में हमर जैसे छत्तीसगढ़ी लोक नाट्य नाचा के, छत्तीसगढ़ी लोक नाट्य नाचा के छोटे कलाकार मन ला आप यूट्यूब के माध्यम से देश दुनिया ल देखावत हव, एकर लिए मैं सबसे पहली आप ला धन्यवाद करहूँ। कारण एकर सेती हमर महतारी भाखा जौन छत्तीसगढ़ी है, अतका गुरतुर बोली है, अतका मिठास भाखा है, अउ हमर छत्तीसगढ़ के जौन छत्तीसगढ़ी लोक नाट्य नाचा है, ये छत्तीसगढ़ी लोक नाट्य नाचा के चाहने वाला छत्तीसगढ़ के साथ साथ अन्य प्रदेश में घलो देखे जाथे। एकर सेती मैं आप ला, मोला अवसर देबर मैं आप ला बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हौं, बहुत बहुत आपके आभार मानत हौं। एकर सेती कि छत्तीसगढ़ के कोंवर भाखा जांगर हमर लोहाटी हे, दया धरम के घर अंगना मा मया पीरित ओरवाती हे। अउ इही मया पीरित आप अउ हमर साथ में जौन बने हे, एकर लिए आप ला पुनः पुनः मैं ह धन्यवाद अउ बधाई देवत हौं। और भैया घलो बहुत बहुत धन्यवाद। महूँ बरसों से नाचा के कलाकार खोजत हों, मतलब नाचा के कलाकार मिले जो नाचा के बारे में डीपली यानी विस्तार से हमला जानकारी दे सके। अच्छा, तो भैया ये जो नाचा के शुरुआत है, ये आप कब से करे हो? नाचा के शुरुआत वैसे तो सबसे पहली ओम प्रकाश भैया नाचा ला समझना ये बहुत जरूरी है कि वास्तविक में ये नाचा आय का चीज। पूर्व में नाचा के स्वरूप का रहिसे अउ आज के जो स्वरूप में जो नाचा दिखथे वो का रहिसे। पहली छत्तीसगढ़ी लोक नाट्य नाचा ला खड़ी साज, भपका नाच अउ मसाल नाच के नाम से जाने जाए। जेमे मसाल के इस्तेमाल जेन में मसाल के इस्तेमाल होवय, जेन में भजनहा हा भजन गाय, चाहे वो कबीर के हो, सूरदास जी के हो, अउ परी रहय खड़े खड़े, चिकरहा हा अपन खड़े खड़े खांध में अरो के चिकारा बजाय, कनिहा म बांध के तबला ल बजाय। ये हा खड़ी साज के रूप में अइसन ढंग के समझ लो पहली प्रस्तुति देवत रहिन हे। ओकर बाद में अइसे सियानन मन कथे, नाचा के विशिष्ट जानकार मन ह कथे कि सन 1927 से 1930 के बीच में जेन असंगठित नाचा रहिस हे, वो संगठित रूप में होइस। अउ एला संगठित करे के मुख्य श्रेय दाऊ दुलार सिंह साव मंदराजी रवेली वाले जौन हे, जेकर नाम से पिक्चर बने रहिस हे। तेकर नाम से पिक्चर बने रहिस हे। खैर, मैं पिक्चर ला नहीं देख पा रहे हूँ। बाकी मुख्य श्रेय दाऊ जी ल जाथे। अउ ओकरे समकक्ष में एक बाबूदास मानिकपुरी, जेन बोर्रा के नाम से जाने जाए, ओकर गांव हरे हमर करीब में हे पथरिया। इहाँ से करीब करीब मोर गांव से वो ह 10 किलोमीटर के दूरी में हे। वो ह रिंगनी नाम के गांव से संचालित करत रहिस हे। तीसरा कलाकार रहिस हे मदन निषाद, जेन ह छत्तीसगढ़ के समझ लो भीष्म पितामह कहा जाए तो अतिशयोक्ति घलो नहीं होही। अउ ये तीनों झन मन ह एक संगठित रूप में सकला के हमर जउन नाचा के जउन विधा है, ओला सशक्त बनाइन। अउ आज जउन स्वरूप में है, अउ नाचा के कामे ऐसे है कि समाज में फैले जेन कुरीति मन है, जेन ल दूर करे के, चाहे वो कुष्ठ के हो, चाहे वो ह एड्स के हो, चाहे भाई भाई के झगड़ा हो, एला दूर करे के। बहुत से ऐसे है जेन समाज में जेन कुरीति जेन फैले है, तो उनला गम्मत के माध्यम से, नाचा के माध्यम से समझ लो, प्रस्तुति दे जाथे। अच्छा, गम्मत के विशेष महत्व है नाचा पे, मतलब नाचा पे जे नाचथे तेकर ऊपर भारी है गम्मत है, ये आप कहात हो, गम्मत विशेष है। हाँ, हाँ, हाँ। देखो, कोनो भी एक ठन घर बनथे, तेन में चार ठन तो समझ लो पिलर जरूरी है। ओइसने ढंग के नाचा में संगीत भी जरूरी है, ओइसने डांस भी जरूरी है, ओतके गायकी जरूरी है। अउ मूलतः नाचा सर्वोपरि है, तो वो है गम्मत। जेन गम्मत जेन ला कहे जाथे, थिएटर के भाषा में जेन ला ड्रामा कहे जाथे, थिएटर कहे जाथे अंग्रेजी भाषा में, ओइसने ढंग के ये गम्मत हरे। हाँ। उही गम्मत में जेन जोकड़ जेन रथे अउ साज परी जउन रथे, इकर बीच जउन संवाद रथे, वो जोकड़ अउ साज परी के संवाद हर रात भर पब्लिक ला बांध के रखथे। मुख्य रूप से नाचा, छत्तीसगढ़ी लोक नाट्य नाचा के बात करन तो गम्मत प्रधान है, अउ ओमे जोन ला आज के भाषा में एक प्रहसन कहि देथे, उही जेन गम्मत है, जेन जोकड़ अउ साज परी के जेन संवाद है, अउ उनकर संवाद में इमोशनल भाव भी आथे, कॉमेडी भाव भी आथे, मनोरंजन भी होथे। अउ वही जोकड़ मन के भाषा ला, बोली ला सुन सुन के पब्लिक मन ह भारी आनंद लेवत रथे, वो हाँसत रथे, वो अतका हाँसत रथे कि जब हँसाए के पारी आही जोकड़ ह, तो वो पेट पेट ला घलो फुलो दिही। अउ जतका बेर अभिनय के माध्यम से जोकड़ ह अगर कहूँ रोवाना चाही, तो पब्लिक के आँखी में घलो आंसू देखे बर मिल जथे। ये गम्मत के माध्यम से ये मूल तथ्य है, तो गम्मत प्रधान नाचा होथे। गम्मत प्रधान। गम्मत प्रधान। अच्छा, एक चीज मैं समझना चाहूँ, हमर पुरखा मन जैसे ये लफ्ज गम्मत इस्तेमाल करिस, प्रसंग नहीं करिन, तो ये लफ्ज इस्तेमाल करे के पीछे आपके सोच से का वजह रहिस होही? बहुत अच्छा प्रश्न करे हो ओम प्रकाश भैया, कि गम्मत के अगर हम संधि विग्रह करन, तो गम धन मत, गम मत कर, चिंता मत कर, मलाल मत कर, मन में दुख मत कर, हमेशा जिंदगी जिए बर ते हंसते रह, दूसरों ल हंसाते रह। ये गम्मत के मूलतः उद्देश्य हरे, परिभाषा हरे। दूसरा चीज, संस्कृत में गम शब्द के अर्थ होथे, ऐसे विद्वान मन बताथे कि गम के मतलब होथे जाना, तो काला जाना है, काला भेजना है, तो गम ला, अपन अंदर के आत्मा में कुछ जेन चिंता है, जौन ये कहा जाए कि फिकर जेन है, ओला गम्मत के माध्यम से जौन हम देखावत हन, तेकर माध्यम से दूर कर, ये गम्मत के मूल अर्थ और मूल परिभाषा हरे। अच्छा, अपन ऐसे साफ साफ अगर सरल भाषा पे कोई आदमी समझे तो ऐसे कह देन कि भैया, आज गांव के चौक में रात की नाचा होही अउ तुमन आओ अउ अपन अपन चिंता ला रात भर भर भुला जाओ। ये कथे नाचा ह। ये कथे। अरे भाई, आज हमर गांव में रात की नाचा है, इधर आओ और देखो, रात भर चिंता मुक्त रहो, ये कहना है, है ना? ठीक, ठीक। तो नाचा में भैया गम्मत के जो टाइमिंग है, फोकस अपन गम्मत पे करथन। तो जनाना ह तकरीबन के बजे रात किन आथे और नाचा स्टार्टअप के बजे रात किन होथे, जनाना के बजे आही और गम्मत के बजे स्टार्ट होही, ये शेड्यूल जरा मोला समझाओ। ओम प्रकाश भैया, बहुत सुंदर बात बोले हव कि नाचा के गम्मत कतका बेर चालू होही। मैं ये सोचथंव, एकर पहली हम बात करी कि वो जेन साज परी है, जेन जनाना है, हाँ। और जोकड़ है, एमन तैयार कैसे होथे और नाचा कैसे चालू होथे, बिल्कुल, बिल्कुल। एकर ऊपर बात करी तो मोर दिमाग से ज्यादा अच्छा रही। पूरा शुरू से चालू करो आप। सबसे पहली भात वात जैसन ढंग के खा के गांव वाले मन व्यवस्था करे रथे। आज तो बहुत बढ़िया फैसिलिटी मिल गए। पहली तो बगरिया भात खान हमन हा। हाँ। जब शुरू में नाचा चालू करेन तो बगरिया भात, अब ये बगरिया भात का है, आज के नया जनरेशन के नवा पीढ़ी के लइका मन नहीं जाने। हाँ, हाँ। बगरिया भात ओला कहे जाथे। हम मान लो 12 कलाकार कोनो गांव में नाचे म जान, हाँ, हाँ। तो एक झन ह दू कलाकार ला लेके जाए, एक झन ह चार कलाकार ला लेके जाए, बगर बगर के खावन। दू झन ककरो घर तो दू झन ककरो घर। खाना वाना खा के, अब नाचा वाले हमन तो एक जुनूनी आदमी हन, जेन तो ऐसे है कि पढ़ लिख के सिर्फ छत्तीसगढ़ माटी महतारी के जेन हमर सशक्त विधा है, जेन लोक कला के आत्मा नाचा में बसथे, अउ इही नाचा से आज लोकमंच के विकास हो हे, अउ यही ला देख के सीखे हे। तो खाना पीना खाए के बाद में सीधा सीधा हमन ला जिहाँ मेकअप रूम मिला है, ग्रीन रूम जेन ला कहे जाथे, संभरे के हमर मन के जगह। तो पहिली के समय में आप, आजकल तो सरकार के द्वारा कई जगह सामुदायिक भवन, मंगल भवन बन गए। पहिली के समय हमन तो वो दिन देखे हन। ओम प्रकाश भैया बतावे त कभू कभू कलाकार मन के व्यथा आँखी म आंसू आयल धर लेथे कि वो दिन अपन देखे हन, जेन दिन में कोठा कुरिया ले गौ माता ला निकालय अउ ओकर गोमूत्र अउ पेशाब जेन रहे रहा, गोबर रहे रहा, ओला हल्का फुल्का इसने बाहर बटोर देतिन, ओकर बाद ओकर ऊपर पेरल बिछा देतिन, तिहाँ संभरत रहेन। मोर जब तक के मैं 25 साल के नाचा के अनुभव बतात हूँ कि मैं 9 बजे मंच में जेन साजिंदा है, जौन म्यूजिशियन ग्रुप जेन है, मोर वादक पक्ष के कलाकार मन ला मैं भेज देत रहे हूँ। एक्यूरेट 10 बजे नाचा मोर चालू हो जात रहिस हे। अब 10 बजे नाचा जब चालू होय तो सबसे पहली तो म्यूजिशियन ग्रुप के एक ठन बैठकी भजन होवय। ओकर बाद में स्तुति के रूप में अपन जेन, अउ कोनो भी मंच के कोनो भी लोक कला हो, चाहे कोनो नाचा हो, अपन इष्ट देवी देवता ला पहली मनौती मना लेथे गीत संगीत के माध्यम से। तेकर बाद में पूरा रात भर के अपन आगाज करे जाथे। ओइसने हमरो मन के एक नाचा संत समाज नाच पार्टी लिटिया सेमरिया जौन में संचालित करत रहे, तेकरो हुई संस्कृति रहिस हे। ओकर बाद में परी मन आवय, परी मन आवय, तेकर बाद में झमाझम बढ़िया दू झन जोक्कड़ मन निकलन और निकल के बढ़िया हंसाना। तो एक्यूरेट 11 बजे जनाना हा जोक्कड़ मन के साथ में मुलाकात हो जाए, ये मोर टाइमिंग रहे। अच्छा, 11 बजे से पहली आप जे नचकारिन हे, ओकर किरदार खत्म हो जाए। खत्म हो जाए। अउ ओकर बाद में अब जैसे जोक्कड़ अउ साज परी जनाना, जेन ला नजरिया कहे जाथे, जनाना ला साज परी, नजरिया, लोटा परी, ए नाम से जाने जाथे। अउ मुख्य जतका जोक्कड़ के अगर कोई अहमियत होथे, ओतके साज परी के होथे, ओतके जनाना के होथे। अउ जैसे जोक्कड़ अउ जनाना मिलिस, ताने समझ लो गम्मत स्टार्ट हो गए। हालांकि नाचा में साखी परंपरा बहुत जोरदार है। साखी परंपरा के साथ में गीत, अउ मैं हा ज्यादा लंबा चौड़ा साखी अउ गीत ला प्राथमिकता नहीं देत रहे हूँ, कारण कि मोर जो गुरु रहिस हे रहीम खान जी अनजाना, ओकर एक मेन उद्देश्य रहिस हे कि समाज में एक दिशा देना, समाज ला संदेश देना। अउ समाज में जब ओतका ओतका आयोजक समिति जब पैसा देथे, तो समाज में जौन उहाँ कुछ विडंबना है, कुछ कुरीति है, ओला सुधार करे के प्रयास करना। अगर जतका दर्शक बैठे है, अगर तोर नाचा ल देख के अगर एक आदमी में भी अगर कोई सुधार आवत है, तो तोर नाचना सार्थक हो जाही। ये गुरु के मोर उपदेश रहिस हे, आज्ञा रहिस हे, अउ उही ले लेके मैं काम करत रहेंव। अउ उसने ढंग के समझ लो नाचा गम्मत में काम भी करत रहेंव। भैया, आप संदेश के बात करे हो, तो सवाल क्रम से तो जाबो, लेकिन संदेश में एक सवाल मोर आ गे कि अभी जे आप समस्या के बात करो, तो हमर यहाँ सबसे बड़ा समस्या है दारू। हाँ, हाँ। जेम छत्तीसगढ़ के 60% आबादी डूब गे हे। मैं तो कतको गांव में ऐसे आदमी ल जानथों, जेन ह एक पौवा बर काम करथे दिन भर, कि सांझ किन एक पौवा कैसे मिलही। तो अभी जे वर्तमान परिदृश्य पे मैं पिछले समय से कुछ नाचा देखे हूँ, है ना, अलग-अलग जगह के, अब तो नाचा के माहौल कम हो गए, फिर भी शराब के ऊपर सीधा वार करत मन दिखाई नहीं दे, जबकि सबसे बड़े समस्या है आज के डेट पे दारू। बहुत अच्छा प्रश्न करे हो कि हमर छत्तीसगढ़ी लोक कला में अधिकतर कलाकार मन ह शराब के नशा करथे। अउ मैं ओइसन कलाकार के ऊपर तो भारी विरोध करथौं, जो मद्यपान करके शराब के नशा में जेन मंच में उतरथे। मोर कलाकार मन में ओम प्रकाश भैया, आप जैसे बताए हो, एक सख्त तीन ठन तो विशेष नियम के पालन करवात रहे मैं, जब तक के 24-25 साल तक के जब नाचा में रहे हौं, कि कोई कलाकार ह शराब पी के मंच में मत उतरे, शराब पी के कोनो गांव में झन जाए, कोनो कलाकार ह बदनीयत, बुरी नजर से मत देखे, कोनो कलाकार बेईमानी मत करे। यहाँ तक के प्रतिबंध रहिसे कि कोई कलाकार ह जिन दिन नाचा में मंच में उतरना है, तेन दिन मांस भी नहीं खाना है। मगर विडंबना ये है कि कतको कलाकार मन आज नशा पान करके आज मंच में उतर जाथे, ये बड़ा विडंबना है। अच्छा, नहीं, मैं ये कहत हूँ, जैसे कि एकर कारण यही है का कि कलाकार खुद पिए रथे, ओकरे सेती सीधा प्रहार अपन प्रसंग पे उम ज्यादा नहीं कर पाए। मतलब, मैं इसे गम्मत अभी नया नाचा पे देखे नहीं हूँ, जबकि सबसे बड़े समस्या है, जेन हा, मान लो, हम अलग-अलग तरीके गम्मत देथन, कभी सरपंच के, कभी सचिव के, कभी एक प्रेमी के, प्रेमिका के, लेकिन ऐसे गम्मत भी है का आपके नॉलेज में, जेन दरवाहा के सेती पूरा घर तबाह हो गए होही, गांव तबाह हो गए होही, ऐसे गम्मत भी कोई नाचा पार्टी अभी करत है? अभी तक के कुछ-कुछ नाचा ऐसे है, जेन शराबी के गम्मत दिखाथे आज भी। अच्छा। मगर बहुतायत मात्रा में आप सही पकड़े हो कि बहुतायत मात्रा में शराबी के ऊपर कटाक्षेप करना, कुठाराघात पहुंचाना, शराब से ककरो घर तबाह हो गए, ये एक थीम लेके हाँ। अगर कोई नाचा पार्टी वाला मन अभी तक के काम करे नहीं है। हाँ, हाँ। और मैं हा जेन हिसाब से जेन काम करे हूँ, समसामयिक समस्या जो है समाज में, जेन समसामयिक समस्या है, वोला लेके मैं काम करत रहे हूँ। और ओकर बाद में मैं एक बात बताहूँ कि मैं बहुत दिन तक के मोर जेन गुरु के जेन लिखे गम्मत है, रहीम खान जी अनजाना मोर गुरु रहिसे, ओकर लिखे गम्मत ला ही विशेष रूप से अपन खुद के लिखे गम्मत एक मैं लेड़गा खेलत रहे शुरू स्टार्टिंग में। तो ओकर बाद जब वो गम्मत के बाद में मोला ऐसे लगिस कि नहीं, अब गुरु जी के गम्मत ला खेले जाए, और संगवारी मन के, हमर नाचा वाले भाई मन के सब ये होइस कि नहीं, गुरु जी के लिखे गम्मत ला खेला जाए, तो वो गम्मत नानपन के बिहाव, जेन बाल विवाह के ऊपर आधारित रहिसे, वो गम्मत ला पहली मैं देखत रहे हूँ। आज के डेट में हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति है, अउ नाचा भी एक अध्यात्म से जुड़े हुए है। एमे बात करबो तो बहुत लंबा विषय नहीं, जाही। लंबा बात तो हम करबो। तो लेकिन एक चीज ये वीडियो पे हम समझबो पर्टिकुलर कि गम्मत के आप टाइम बताए, अतका बजे चालू हो जाई। हाँ। तो हम हर क्रम में बस बात करत हन हाँ। वीडियो पे। तो अब ये मोला बताओ कि एक गम्मत के टाइमिंग कतका रहत होही? एक गम्मत के टाइमिंग हा मैक्सिमम 1.5 घंटा से 2 घंटा। 2 घंटा। पहला जो गम्मत होथे, वो गम्मत के टाइमिंग हा लगभग 2 घंटा तक के खिंचाथे। हाँ। और दूसरा गम्मत के जेन रहिथे ना, वो 1.5 घंटा में समेटे जाथे। कारण एकर सेती कि first impression is last impression आजकल कथे। हाँ। तो आदमी हा रोचक बनाए बर ऑडियंस ला, पब्लिक ला कतका रोचक, कैसे अच्छा अच्छा से प्रस्तुति दे सकन। हाँ। ये हंसाए के गम्मत के माध्यम से गीत संगीत में तो अपन रिझाए डर रथे। ओकर बाद में जब गम्मत चालू होथे, जोकड़ आथे, जनाना आथे, हंसी मजाक करथे, वो गम्मत में गम्मत संदेश के साथ साथ में एक हंसी मजाक के लिए मनोरंजन के प्रयोग करके जोकड़ और जनाना मिलके पूरा पब्लिक ला बांध करके रख देथे। ये ह पहला, कोनो भी नाचा होय, छत्तीसगढ़ के कोनो भी नाचा होय, पहला अगर कोई गम्मत दिखाही तो पब्लिक ला कस के पेट के फूलत ले कठलाही, ये होथे। और दूसरा गम्मत के अपन जेन बात करन, वो दूसरा गम्मत इतना गंभीर गम्मत होथे, इतना इमोशनल गम्मत होथे, इतना धार्मिक गम्मत होथे कि वो नाचा के कलाकार में वो ताकत रथे कि सामने जेन नाचे देखइया ऑडियंस और जेन दर्शक बैठे हे, ओकर आँखी में घलो आंसू छलका देथे। अच्छा। तो वो गम्मत के, जहाँ तक के मोर अनुभव है कि दूसरा गम्मत 1.5 घंटा के अंतर्गत के होथे और 1.5 घंटा के बाद में तान फिर अपन डांसर परी निकाल के फिर ज्यादा से ज्यादा 20 मिनट फिर मनोरंजन करही, ओकर बाद में आखिरी तीसरा गम्मत, आखिरी गम्मत कुछ भी खेल देथे एक कलाकार के पास, एक नाचा पार्टी के पास। आखिरी गम्मत के लिए तीन-तीन और चार-चार गम्मत रखे रथे। अच्छा, वो फाइनल है। वो फाइनल। तो ये प्रोग्राम बंद के बजे हो जात होही सुबह? प्रोग्राम बंद होए के कोई टाइमिंग नहीं है नाचा में। अच्छा। नाचा 10 बजे चालू होके, पब्लिक तो कभू कभू, मैं अपन अनुभव बताहूँ, कभू तो दिन के 8 बजे बेर उजारा है, 8 बजे तक के पब्लिक नहीं छोड़ा है और पैसा में लगा के लगे है, पैसा तो एक साइड में रहा है। हाँ। पब्लिक जब बैठे है वहाँ तो हमला पसंद करत है, तब पब्लिक बैठे है। हाँ। और जब ओतका पब्लिक के हुजूम जब बैठे है वहाँ, हाँ। ओला छोड़ के जाना मतलब वो पब्लिक ला तिरस्कार करके निकलना। हाँ। ये मान के चलत मैं आप ला ओम प्रकाश भैया एक बात बताहूँ कि एक ठो धमतरी क्षेत्र के गांव के बात बतावत हूँ। नाचा में गए हूँ आज से 8 साल पहली, 9 बज गए रहा है और पब्लिक उठे नहीं रहा है, काबर दूसरा दिन तिहार मानना रहा है। अच्छा। तो 9 बज गए रहा है और हमन कहन पब्लिक मन ला कि अब जाओ न भाई कि हाथ पांव जोरन कहा है, हमर गांव तिहार है, अउ नाचा ला तुमन देखाव। 9 बजे बंद करेन अउ 9 बजे बंद करे के बाद में घर आए हन। ये कंडीशन तो मूलतः 10 बजे से लेकर के 7 बजे तक के ये छत्तीसगढ़ी लोक नाट्य नाचा के टाइमिंग है। टाइमिंग है। तो संगवारी हो, ये वीडियो पे हम बात करेन शेड्यूल के बारे में, नाचा के शेड्यूल कैसन होथे, रूपरेखा कैसन होथे, तैयार कैसे होथे, ये हम बात करेन। अभी नाचच पे ही हम बात कर देबो, नाचा पे हम अगला वीडियो रिकॉर्ड करत हन कि नाचा के जोन गम्मत के स्क्रिप्ट है, वो कैसे तैयार होथे और नाचा के कैरेक्टर हा एक दूसरा ला रिप्लाई कैसे देथे, स्टेज पे कैसे उतरथे और स्टेज पे उतर के वो ऑडियंस के मनोभाव ला कैसे समझथे, एकर ऊपर हम दूसरा वीडियो बना देथन भैयाच के साथ। मतलब नाचा कंप्लीट समझाच के जाबो आप ला। तो नाचा के अगला वीडियो आप देख लू। तो धन्यवाद ओम प्रकाश अवसर, वीडियो पसंद आई तो वीडियो लाइक कर लो।